ओम ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसा देवी स्वाहा। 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 ओम ह्रीं श्रीं
क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं क्लीं ऐं मानसादेवी स्वाहा। ॐ ह्रीं श्रीं
క్లీం ఐం మానసాదేవ్యై స్వాహ. ఓం హ్రీం శ్రీం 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 క్లీం ఐం మానసాదేవ్యై స్వాహ.